1866 के तकरीबन 6 मई 1866 के द दारुल देवबंद पे हिंदुस्तान के द दारुल देवबंद बुनियाद के खौदे शवे दी दगा वक्त पूरे मुहतरमो दा यो खबर याद साथे कि करे द दिन मेहनत की कमी राजी प दिन के बाद द दीनदार खल्को मौजूदगी ब कमीगी द खल्को ब द दिन सरा ताल्लुक कमीगी कि कम से कम मदारिस थी द दिन मेहनत कीगी अलतबा अखलाक मी अलतबा द खल्को किरदार हम सही अलतबा अदब व एहतराम मी अलतबा द मुस पाबंदी मी अलतबा द शरीयत पासदारी मी द सुन्नतो जलकम दखकारी द अल्लाह द अहकामातो दागी बखलक पाबंदी मोहतरमो 1866 के चिकला द दारुल देवबंद बुनियाद के खौदे शवे दे और शेखुल हिंद मौलाना महमूद हसन देवबंदी रहमहुल्लाह दारुंबे तालिब इल्म दे चिनन द चाद बरकता नन मुंग आज़ाद मुल्क नासियो दादा हुई बरकत थी तहरीक रेशमी रूमाल दादा अंग्रेजान खिलाफ द हिंदुस्तान दा ज्यादा दा पारा दा उलमाए करामो दा तहरीक चलवले दी और द दे मशर शेखुल हिंद मौलाना महमूद हसन रहमहुल्लाह दे नन बाज खलक रापासी और दा खबर कई जो उलमाओ मदारिस मुंग सरा कड़ एतराज की तासु बौरी दिली वे मदरसो इंजीनियर जोड़ न को मदरसो डॉक्टर जोड़ न को मदरसो लेक्चरर जोड़ न को मदरसो साइंसदान जोड़ न को दा एतराज की मुहतरमो दा दियो बेवकूफ सड़ी एतराज दे जबत दा अदे मिसाल दरकम जो सड़ी दे सनेटरे पर दुकान के नास्ते दुकान कड़े द सनेटरे और तो वर्ष होते गए किलो टमाटर रहा का दावक बदल लो हुई और तब वो बेवकूफ़ा माँ द सनेटरे दुकान कड़े माँ न द बम्बू तपोसु का माँ सर बम्बी दी माँ सर टूटे दी माँ सर नलकी दी पे पुनरासरी दी द टमाटर तपो द सब्जे वायल न होगा कि ताजर सब्जिश्ता हो कनिश्ता दुकान दे संग कोलाव कड़े मोहतरमो मदारिस द कुरान खिदमत की द दीन बहाफिजान ताउस्त मिलावीगी मदारिस द कुरान खिदमत की द दिन खिदमत की अदीन अब दीनदार खलक ताउस्त मिलावीगी मदारिस दा हाफिजान जोड़ी दा आलिमान जोड़ी दा बा दमुंज पाबंद वाला खलक जोड़ी द तहज्जुद पाबंद खलक बजोड़ी द सुन्नत पाबंद खलक बजोड़ी द दिन पाबंद खलक बजोड़ी अल्हम्दुलिल्लाह दारुल देवबंद मेहनत करे दे द दावत तबलीग पर मैदान के मौलाना इलियास रहमहुल्लाह च द नन पूरे दागदा मेहनत जारी और सारी दे पटूल मलकुन के शोरो दे दारुल देवबंद मेहनत थे शहीद इस्लाम हज़रत मौलाना मोहम्मद शाह इस्माइल शहीद रहमहुल्लाह चल बालाकोट पे मैदान बांधे शहीद शवे दे दे उलमा मरहून मिन्नत थे मोहतरमो कपकम मैदान की इंसान तपूस के उलवाड़ी और गूरी चिपदी के उलमाए देवबंद से किरदार दे अल्हम्दुलिल्लाह पर हर मैदान की किरदार मौजूद दे अल्हम्दुलिल्लाह मदारिस दाद दिन कलागानी दी पदी के बता द दिन हम मिलावीगी पदी के बता दिन पासदारी बता हम मिलावीगी
او مدارس داسې ادارې دي د خدای بلا ادارې دي تعلیمي ادارې دا داسې ادارې دي چې بلا تفریق غریب او مالدار ته د قرآن او د حدیثو تعلیم ورکوي تاسو به یو مدرسه داسې نه لیدلې د قابلیت په اعتبار سره بعضې کسان لرې کوي دا قابلان نه دي ځکه زمونږ په بعضو مدارسو کې په یو طالب علم باندې د لکونو خرچه د یو کال کېږي په طالبانو باندې علماو باندې نو هغوی کوشش کوي چې قابل طالبان دلته کې راشي ډېر څه زده کړي ډېره فایده میلاو شي خو محترمو داسې به مدرسې نه لیدلې چې ستاسو بچي را واپس کړي ته غریب یې ستا مدرسه کې ستا بچی نه داخلو محترمو مدارس واحد داسې ادارې دي چې د پاکستان مدرسه د بهر د ګوټ نه خلک پاکستان ته د قرآن د علم د پار راځي د حفظ د پار راځي د حدیثو د زده کړې دپاره زمونږ ملک ته خلک راځي ما او تا دی خپلې د عصري علوم ادارې دومره وښایو او دا دې ثبوت کو چې د کم ادارې نه کمې ادارې ته د بهر ملک نه سیاستدان جوړېدو دپاره پاکستان ته څوک راغلي دي زما ملک کې چې سیاستدان جوړېږي نو امریکې ته یې لیږو د امریکې کس چې قرآن زده کوي نو زموږ مدرسه پاکستان ته راځي زما په ملک کې چې ډاکټر جوړېږي نو ډاکټر زی د امریکې نه تعلیم حاصلوي او په ملک په ګوټ کې چې څوک قرآن زده کوي احادیث زده کوي دین زده کوي زما پاکستان زما مدرسې ته راځي نو دا د مدرسې څه وکړو دی ته وښودل چې پاکستان کې نه په هندوستان کې نه په دنیا په ګوټ کې که نن افغانستان کې علماء کرام دي دا د مدرسو پیداوار دی دا د حقانی نه فارغ دي دا د دارالعلوم شرګل نه فارغ علماء کرام دي که دنیا په ګوټ کې علماء کرام موجود دي د مدرسو د پاکستان پای کې کردار دی